आकाशवाणी एट 90। जम्मो संगवारी मन ला राम राम। संगवारी हो, मोर नाम चूड़ामणि सिदार। वर्तमान में मैं खाद्य निरीक्षक के पद में कार्यरत हूँ। मैं हर ग्राम जमनीडीह, तहसील बसना, जिला महासमुंद के रहवइया हूँ। संगवारी हो, आज मैं आप मन के साथ रेडियो और आकाशवाणी के प्रति मोर जुड़ाव ला साझा करना चाहत हूँ। मोर ननिहाल ह बलौदाबाजार जिला म हवय, जेन ह जंगल पहाड़ से घिरे हवय। वहाँ हमन छोटपन में गर्मी छुट्टी मनाए ला जान मोर माता पिता के साथ। तो मोला याद आथे कि मोर 8वीं 9वीं क्लास तक भी मोर ननिहाल में कोई स्थायी बिजली के कोई व्यवस्था नहीं रहिस हे और मनोरंजन के साधन के नाम पे टीवी नहीं रहिस हे। मोर नाना करा एक रेडियो रहिस हे, बस वही रेडियो हर हमर अउ मोर मनोरंजन के साधन रहय। सुबह 10 बजे ले रात के 10 बजे तक रेडियो चलत रहय। काम करे के दौरान सब जगह रेडियो चलत रहय और मैं रेडियो सुनत रहूं। धीरे-धीरे रेडियो के जो हमर उद्घोषक हे वो समय के, और वो समय के जो कार्यक्रम जतका हे, सखी सहेली, हेलो फरमाइश, पिटारा और एक बहुत ही छत्तीसगढ़ी कार्यक्रम किसानवाणी आय, जेकर संगीत ह बड़ा मधुर रहे। और वही किसानवाणी के कार्यक्रम के दौरान में जो बहुत ही पुराना हमर छत्तीसगढ़ी गाना रहे मधुर, ओला सुने बर मिले। तो धीरे-धीरे मोला रेडियो के प्रति एक ऐसे जुड़ाव होगे कि रेडियो के जो हमर उद्घोषक रहे, चाहे कार्यक्रम प्रस्तुतिकरण के जो तरीका रहे, ओला मैं धीरे-धीरे सीखेंव और मैं वैसे बोले के प्रयास करों, वैसे प्रैक्टिस करों। और आप मन यकीन नहीं करिहा, जब मैं स्कूल गेहें 6वीं, 7वीं, 8वीं, 9वीं में, तो वही जो मोर बचपन के रेडियो के जो अभ्यास रहिस हे, जो सुने रहे, भाषा शैली प्रस्तुत करना कैसे हे, वो सारा चीज़ मैं जब स्कूल में रहेंव, तो मैं स्टेज प्रोग्राम में मैं सब ला अपन प्रदर्शित करों और एकर वजह से मोर अंदर एक अलग ही आत्मविश्वास स्कूल के दौरान में रहे और हमर स्टाफ मन, साथी संगवारी मन भी खूब मोर ये स्टेज परफॉर्मेंस के तारीफ करे। अभी मोर संगीत के प्रति भी बहुत जुड़ाव रहिस हे, स्कूल समय में भी रहिस। कहीं ना कहीं मोर अंदर जो संगीत के प्रति लगाव आइस, वो हमर रेडियो के माध्यम से आइस। मैं जो बचपन में सुनों छत्तीसगढ़ी गाना और हिंदी फिल्मी गाना, तो वो समय, मतलब, मैं जब छोटे रहें, त बहुत सारा गाना के मैं जो गीत हे, ओला मैं याद करों, ओसने गाए के प्रयास करों।